संगवारी हो, हमर देश ला आजादी मिले के पहिली हमर छत्तीसगढ़ अंचल के उत्तर पूर्व म रायगढ़ नाव के एक ठन छोटे से रियासत रिहिस, जेकर संस्थापक राजा मदन सिंह जी के आठवां पीढ़ी म धर्म ला मनइया अउ प्रजा के दुलरवा, शास्त्रीय संगीत अउ लोक कला के महान संरक्षक राजा होइस, जेकर नाव रिहिस राजा भूपदेव सिंह जी। अउ राजा भूपदेव सिंह जी के छोटे लइका, जेन ह छत्तीसगढ़ के नाव ला जगह-जगह बगरइस। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नाम हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी अमर गोठ के सुरता भाग 43 म। संगवारी हो, आज जेकर बारे म हमन गोठ करे बर जात हन ना, वो आय हमर छत्तीसगढ़ के अइसे राजा, जेन ह शास्त्रीय अउ लोक कला ला एक अलग मुकाम म लेके गिस अउ छत्तीसगढ़ के नाव ला जगह-जगह बगरइस। अउ संगे संग हमर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ला मंच देके उंकर मान बढ़ाइस। अउ वो नाव हे राजा चक्रधर सिंह जी। राजा चक्रधर सिंह जी के जन्म 19 अगस्त बछर 1905 म होय रिहिस। ओकर बाबूजी के नाव राजा भूपदेव सिंह जी रिहिस अउ महतारी के नाव रिहिस हे रामकुमार देवी। ये नान्हे महाराज के जन्म के खुशी म राजा भूपदेव सिंह जी ह दू ठन ऐतिहासिक बूता करिस। पहली रायगढ़ शहर म मोती महल के निर्माण करवाइस अउ दूसर लइका के जन्म उत्सव म राजकीय गणेश उत्सव के नाव ले शुरू करिस, जेला आज पूरा देश भर म गणेश मेला के नाव ले जाने जाथे। ये मेला म हजारों संख्या म देश के कोना-कोना ले संगीतकार, नर्तक दल, साहित्यकार, पहलवान मन, कुकरा लड़ैया मन ह, बटेर लड़ैया मन आके अपन कला के प्रदर्शन ला करय। अउ संगीतकार अउ साहित्यकार मन के बीच म रहि-रहि के राजा चक्रधर सिंह जी के रुचि घलोक साहित्य अउ संगीत म लगे ला धरिस। राजा चक्रधर सिंह जी के शुरुआती शिक्षा राजमहल म ओकर भाई नटवर सिंह जी के संगे संग होवत रिहिस। फेर 9 बछर के उमर म बछर 1914 म ठाकुर लक्ष्मण सिंह जी के देखरेख म रायपुर के प्रतिष्ठित कॉलेज राजकुमार कॉलेज म ओला भर्ती कराए गिस। अउ ये कॉलेज म ओहा शारीरिक, मानसिक, धार्मिक, दार्शनिक अउ संगीत के शिक्षा लेवत रिहिस। एकर अलावा बॉक्सिंग, शूटिंग, घुड़सवारी ओकर पाठ्यक्रम म शामिल रिहिस। अउ राजा चक्रधर सिंह जी ह टेनिस, फुटबॉल अउ हॉकी के बढ़िया खिलाड़ी रिहिस। राजा चक्रधर सिंह जी ह कुशल व्यवहार, अनुशासन प्रिय, कठिन परिश्रमी होए के सेती जम्मो गुरुजी मन के दुलरवा लइका बन गे रिहिस। जब पढ़ाई करत रिहिस, तब ओला कॉलेज के बाद म बछर 1923 म एक बछर के प्रशासनिक प्रशिक्षण बर छिंदवाड़ा भेज दे गे रिहिस। अउ इही जब प्रशिक्षण चलत रिहिस, उही बीच म ओकर बिहाव ह छुरा के जमींदार के बेटी डीश्वरीमती देवी जी संग हो गिस। अउ ये बिहाव म भारत रत्न बिस्मिल्ला खान जी ह अपन बाबूजी अउ संगवारी मन संग मिलके शहनाई बजाए रिहिस। राजा चक्रधर सिंह जी के बड़े भाई राजा नटवर सिंह जी के अचानक मृत्यु हो गिस अउ तेकर सेती 15 फरवरी 1924 के राजा चक्रधर सिंह जी के राज तिलक करे गिस। राजा चक्रधर सिंह जी ह परोपकारी नीति, मृदुभाषी होए के सेती थोरिक बेरा म बिकट लोकप्रिय हो गिस अउ राजा बनते साठ बेगार प्रथा ला बंद करवा दिस अउ कृषि, शिक्षा, स्वास्थ्य ऊपर विशेष ध्यान दे बर लगिस। रायगढ़ म बादल महल, गेस्ट हाउस, टाउन हॉल, अस्पताल, नलघर, विद्युत व्यवस्था, पुस्तकालय आदि के निर्माण ह ओकरे शासनकाल म होए रिहिस। राजा चक्रधर सिंह जी ह अपन राजकीय बूता के बाद अपन ज्यादातर बेरा ला संगीत, नृत्य कला अउ साहित्य साधना म लगावत रिहिस। ओकर शासनकाल म गणेश मेला के एकदम जबरदस्त जोर रिहिस। अब देश विदेश ले संगीतकार, साहित्यकार मन के जोन आना जाना रिहिस, वो पहिली ले ज्यादा हो गिस। अउ ओकर दरबार म जतका गुणीजन आए ना, ओकर जम्मो झन मन के आदर सत्कार एकदम बढ़िया ढंग ले होवय। अइसे कहे जाथे कि ओ बेरा म भारत म अइसे कोनो महान कलाकार अउ साहित्यकार मन नइ रिहिस होही, जेन मन ह राजा चक्रधर सिंह जी के दरबार म अतिथि सम्मान नइ पाए रिहिन होही, जेमा पंडित ओमकार नाथ, मनहरण वर्वे जी, नारायण व्यास जी, पंडित विष्णु दिगंबर पलुस्कर जी जइसे महान संगीतकार मन रिहिस हे, अउ संगे संग पंडित महावीर द्विवेदी जी, पंडित माखनलाल चतुर्वेदी जी, भगवती चरण वर्मा जी, पंडित जानकी वल्लभ शास्त्री जी, डॉक्टर रामकुमार वर्मा जी, रामेश्वर शुक्ल अंचल जी, पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी, पंडित लोचन प्रसाद पांडे जी अउ पद्मश्री पंडित मुकुटधर पांडे जी जइसे महान साहित्यकार मन शामिल रिहिस। डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र जी ह तो ओकर दीवान रिहिस, जबकि आनंद मोहन वाजपेयी जी निजी सचिव अउ महावीर प्रसाद द्विवेदी जी ह ओकर पद प्रदर्शक रिहिस। अउ पंडित विष्णु दिगंबर पलुस्कर जी ला खुद राजा चक्रधर सिंह जी ह 1000 रुपया दे के सम्मानित करे रिहिस। राजा चक्रधर सिंह जी ह पंडित महावीर प्रसाद द्विवेदी जी ला सरस्वती ले छुट्टी ले के बाद जीवन भर हर महीना 50 रुपया आर्थिक सहायता दे के उदारता अउ संस्कृति प्रिय होए के उदाहरण प्रस्तुत करे रिहिन। साहित्य अउ कला के विकास बर राजकोष ले धन खर्चा करे म राजा चक्रधर सिंह जी ला कभू संकोच नइ होइस। राजा चक्रधर सिंह जी अपन संगीत प्रिय पिता के जौन परंपरा हे, तेला न सिर्फ आगू बढ़ा के ओला संरक्षण दिस, बल्कि कई ठन सभा अउ सम्मेलन म खुद मंच म भाग लेके अपन कला के प्रदर्शन घलो करिस। ओह एक समर्पित कला साधक होए के संगे संग उच्च कोटि के विद्वान, संगीत शास्त्र के ज्ञाता, कुशल नर्तक, तबला अउ सितार वादक घलोक रिहिस। ओकर बुलावा म जयपुर घराना के गुरु पंडित जगन्नाथ जी अउ लखनऊ घराना के गुरु कालिका प्रसाद जी अउ ओकर तीनों लइका अक्षन महाराज, लक्षु महाराज अउ शंभू महाराज जी ह रायगढ़ आए रिहिस। संगीत अउ नृत्य के ये महान कलाकार मन ले रायगढ़ के राज परिवार के संगे संग संगीत अउ नृत्य म रुचि रखइया बहरी मनखे मन घलोक कत्थक नृत्य के शिक्षा प्राप्त करिन। राजा चक्रधर सिंह जी ह कत्थक के कतको अकन ले नवा-नवा बंदिश तैयार करिस। नृत्य अउ संगीत के ये दुर्लभ बंदिश संग्रह संगीत ग्रंथ के रूप म सबके आगू म आइस, जेमा मूरत चरण पुष्पाकर, ताल तयोनिधि, राग रत्न, मंजूषा अउ नर्तन स्वयं ला विशेष रूप ले सुरता करे जाथे। अपन अनुभूति अउ संगीत के गहराई म डूब के जयपुर, लखनऊ अउ बनारस कत्थक शैली के तर्ज म एक विशेष स्वरूप विकसित करे हवय, जेला रायगढ़ घराना के नाव ले जाने जाथे। बछर 1938 इलाहाबाद म अखिल भारतीय संगीत सम्मेलन म राजा चक्रधर सिंह जी ला अध्यक्ष चुने गिस अउ इहिंचे राजा चक्रधर सिंह जी ला ओकर प्रतिभा बर सम्मानित घलो करे गिस। बछर 1939 म दिल्ली म तत्कालीन वायसराय अउ देश के जम्मो राजा महाराजा मन के उपस्थिति म आयोजित अखिल भारतीय संगीत सम्मेलन म कार्तिक कल्याण जी के नृत्य प्रस्तुतिकरण म तबला ऊपर संगत करे रिहिन, जेला देख के वायसराय अउ दतिया नरेश जी ह बिकट प्रभावित होइस अउ संगीत सम्राट के उपाधि ले सम्मानित करिस। राजा चक्रधर सिंह जी के हिंदी, अंग्रेजी, संस्कृत, उर्दू, बंगला अउ उड़िया भाषा म बिकट पकड़ रिहिस। ओहा बढ़िया संगीतकार होए के संगे संग एक बढ़िया लेखक घलोक रिहिस। ओ हिंदी काव्य म अपन उपनाव चक्रप्रिया अउ उर्दू म फरहत लिखत रिहिस हे। ओकर साहित्य रचना म अलकापुरी, तिलस्मी, माया चक्र, रम्याराम, बैरागढ़िया, राजकुमार, काव्य कनन, प्रेम के तीर, रत्नहार, मृगनयनी आदि सब प्रमुख रिहिस हे। जोशे फरहद, निगाहे फरहद उर्दू म लिखे ओकर प्रसिद्ध कृति हवय। राजा चक्रधर सिंह जी ला पतंगबाजी के बिकट शौक रिहिस। ओहा मोती महल म ऊपर म एक ठन बड़े जान कुरिया ला पतंग अउ मांजा बर सुरक्षित रखे रिहिस। ओहा हर बछर लखनऊ ले पतंग उड़इया मन ला बुलावय अउ पतंग उड़ाए के एक ठन आयोजन करय अउ येला दार्शनिक रूप म सबो झन एकर आनंद लेवय। राजा चक्रधर सिंह जी ला कुश्ती म घलोक बिकट रुचि रिहिस अउ देश भर के कतको झन पहलवान ला अपन राज म संरक्षण दे रिहिस, जेमा पूरन सिंह निक्का, दादा चौबे, तोता, गूंगा, गुरवथा, मुक्का, बंसी सिंह अउ ठाकुर सिंह जी ह प्रमुख रिहिस। 7 अक्टूबर बछर 1947, 42 बछर के नान्हे उमर म राजा चक्रधर सिंह जी ह ये दुनिया ला छोड़ के चल दिस। संगीत म ओकर विशेष योगदान ला ध्यान म रख के मध्य प्रदेश शासन ह भोपाल म चक्रधर नृत्य कला केंद्र के स्थापना करिस। अपन लोकप्रिय राजा के सुरता म रायगढ़ के निवासी मन एक ठन मोहल्ला के नाव रखिस चक्रधर। गणेश मेला बंद हो गे रिहिस, फेर बछर 1985 म चक्रधर नृत्य कला केंद्र के स्थानीय कलाकार मन मिलके अउ जन सहयोग ले बछर 1986 म शासकीय संरक्षण अउ मान्यता प्रदान करके येला फिर से शुरू करे गिस। जब 1 नवंबर बछर 2000 के छत्तीसगढ़ राज्य ह बनिस, तब छत्तीसगढ़ शासन के डहार ले ओकर सुरता म संगीत अउ कला बर राज्य स्तरीय चक्रधर सम्मान के स्थापना करे गिस। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के कला प्रेमी राजा, राजा चक्रधर सिंह जी के हमर डहार ले एक छोटे से परिचय। जय जोहार संगवारी हो। भाग 42 म आप जम्मो झन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा बिकट अकन जवाब आए हे। अउ आप जम्मो कमेंट करइया मन के नाम ला हमन लकी ड्रा म शामिल करेन। अउ लकी ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे श्रीमती खेमलता जी। खेमलता जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि रायगढ़ के कला प्रेमी राजा चक्रधर सिंह जी के जन्म कब होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हो। देखत रहो हमर गोठ अउ जानो छत्तीसगढ़ के महान महान विभूति मन के बारे म। ये फकत मनोरंजन भर नो हे। जय जोहार। संगवारी हो, अगर ये वीडियो ला आप मन YouTube म देखत हव, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करव, Facebook अउ Instagram म देखत हव, तो हमर पेज ला लाइक अउ फॉलो करव। हमन अइसने वीडियो लेके अउ आबो। आज बर अतकीच, हमला देवा विदा। जय जोहार।